कुबेर कैलाश पर्वत ते वञी अलकापुरी वसाई। तंहिंखां पोइ राजा इंद्र वटि दाहीं वियो। इंद्र सभिनी देवताउनि खे सॾाए रावण सां महाभारी युद्ध कई। इंद्र रावण खे वज्र हणी मूर्छा कयो ऐं पंहिंजे हाथीअ सां उन जे शरीर खे चिबाटण लॻो, पर रावण जे शरीर पर्वत समान हो, जंहिं करे उन ते को बि असर न पियो। रावण जी इहा हालत ॾिसी कुंभकर्ण इंद्र ते हमलो कयो। एतिरो में रावण बि होश में अची देवताउनि खे तंग करण लॻो। तॾहिं यमराज पंहिंजे काल ॾंद कढियो, जंहिंजे तेज ॾिसी दैत्यनि जा हौसला खड़ा थी विया, पर रावण हिकु क़दम बि पुठिते न हटियो। जॾहिं यमराज काल ॾंडे मथां खंभो त ओचितो ब्रह्मा अची प्रगट थियो ऐं यमराज खे चयाईं त रावण खे उफट न मार, छो त मूं हिन खे वरदान ॾिनो आहे त देवताउनि जे हथां न मरंदो। ब्रह्मा जे आज्ञा अनुसार यमराज ऋण खेत्र मां अंतर ध्यान थी वियो, जंहिं करे रावण सम्झो त मां यमराज खे जीतियो। पोइ त ब्रह्मा बि अलूप थी वियो। रावण वीहनि ई हथनि में धनुष खणी खूब लड़ाई करण लॻो। तॾहिं चइनी दिशाउनि जा हाथी गॾु थी रावण ते काहे आया, पर रावण उन्हनि खे बि भॼाए कढियो। इहो हाल ॾिसी कुबेर ऐं इंद्र ब्रह्मा वटि दाहीं खणी विया। तॾहिं ब्रह्मा इंद्र खे सम्झायो त तपोबल करे रावण खे हिन वक़्तु को बि जीते न सघंदो, तंहिं करे लड़ाई बंदि करे तूं वञी किथे लिक। ब्रह्मा जी आज्ञा मञे इंद्र सभिनी देवताउनि समेत वञी पर्वतनि जे गुफ़ाउनि में लिको। जॾहिं देवताउनि खे ख़बर पई त रावण हलियो वियो, तॾहिं हू पंहिंजे मुल्क में मोटी आया। शेपक पूरो थियो। रावण कुबेर खां जेको पुष्पक विमान खसियो हो, उन में चढ़ी हमेशह सैर कंदो हो। हिकु ॾींहुं जीअं कैलाश पर्वत खां अची लंघियो, तीअं उते हुन जो विमान अटकी पियो। रावण खे ॾाढो अजब लॻो। उते महादेव जे हिकु गण नंढे नाले हुननि वटि आयो ऐं चयाईंसि त हिन वक़्तु शिव शंकर पाण विद घराए थे, तंहिं करे तूं पासे थी हल। पर रावण अभिमान में भरिजी चयुसि त अड़े बेवकूफ़ बांदर, तुंहिंजे भोलानाथ कहिड़ीअ कतार में आहे। ईअं चई रावण नंढे नाले गण खे मुंहं जा मोड़ा ॾेई चढ़ाइण लॻो। तॾहिं उन सराप ॾिनुसि त हे दुष्ट रावण, तुंहिंजो कुल जो अंत बि बांदरनि जी सेना ई कंदी। रावण उन जे चवण ते को ध्यानु न ॾिनो ॾेई रामचंद्र की जय, हनुमान की जय, की जय। तुंहिंजे कुल जो अंत बि बांदरनि जी सेना ई कंदी। रावण हुन जे चवण ते को ध्यानु न ॾेई खेल तमाशे वांगुरु कैलाश पर्वत खणी पंहिंजे भुजाउनि ते खयो ऐं पंहिंजो बल आज़माइण लॻो। जॾहिं कैलाश कुझु मथ भरियो थियो, तॾहिं पार्वती महादेव वटि डिॼंदी आई। तॾहिं भोलानाथ पेर जे हिकिड़ी आङुर सां कैलाश खे दॿायो त रावण जा ॿई हथ चिबाटण लॻा ऐं ॾाढियूं रड़ियूं खाइण लॻो।
तॾहिं हुनजो नालो रावण पियो, न त हुनजो असुलु नालो दशकंधर हो। तॾहिं हुनजो नालो रावण पियो, न त हुनजो असुलु नालो दशकंधिर हो। जॾहिं दशकंधिर में कंधिर 10 हुयसि न, दशकंधिर हो। जॾहिं हुनजो को हीलो हली न सघियो, तॾहिं हुन चंद्रकलाधारी भोलानाथ खे वेनती कई। तॾहिं शिव जी हुनखे छॾे ॾिनो। बोल शंकर भगवान की जय। रावण धन पदार्थ संतान सेना ऐं सायकनि जे बल करे इहो ॾींहुं बल ॿुधी ऐं जस में वीरता जे प्रताप सां वधणु लॻो। माणस कुंभकर्ण बि महा प्रतापी हो। वरी शुक्र जो हू 6 महीना निंड कंदो हो, न त संदसि खाधे खूह ई खुटी वञणा। संदसि जागण महिल सॼो संसार हाहाकार मचाए ॾींदो हो। वरी मेघनाथ रावण जो वॾो पुटु हो। युद्ध में जंहिंजो को बि मुक़ाबिलो करे न थे सघियो। वज्र दंत ऐं धूमर केतुअ जहिड़ा महासूरवीर ऐं बाका बहादुर वटसि मौजूदु हुआ, जिन खे सुपिने में बि दया धर्म यादि कोन हो। रावण कंहिंजे अहिड़े कुटुंब ऐं लश्कर खे ॾिसी हुंड में भरिजी वियो ऐं अभिमान में टिमटार थी चवणु लॻो त हे राक्षसो, सभई देवताऊं असांजा जानी दुश्मन आहिनि। जे मुंहुं त मुक़ाबिलो करे नथा सघनि, तंहिं करे हाणे उन्हनि जो नाश हिन रस्ते थी सघे थो जो जिते तव्हीं उन्हनि खे यज्ञ होम भोजन श्राद्ध कंदो ॾिसो, उते वञी अटक विझो। उनजी सभु सामग्री फिटाए छॾियो। जॾहिं उनजो खाधो बंदि थींदो, तॾहिं ई पाणी अची असांखे पेश पवंदा। वरी मेघनाथ ॾे न्यारे चवणु लॻो, ते बचा, जे तोखे को अहिड़ो बलवान देवता नज़र अचे जंहिंखे विढ़ण जो अभिमान हुजे, तंहिंखे जीअरो जाॻंदो ॿुधी मूं वटि अची हाज़िर कयो। पिताजी आज्ञा मञे मेघनाथ बि गदा खणी उथी हलियो, जंहिंजे थरथरे करे सॼी पृथ्वी कंबण लॻी ऐं देवताउनि जे स्त्रियुनि जा गर्भ करण लॻा। रावण जो अहिड़ो क्रोध ॾिसी वीचारा देवताऊं त वञी गुफाउनि में लिका। बोल सियावर रामचंद्र की खेपक नारद जो रावण खे श्वेत दीप में मोकिले उनजो आबरू लाराइण। नारद जो रावण खे श्वेत दीपक में मोकिले उनजो आबरू लाराइण। रावण 7 दीप 9 खंड पृथ्वी पाताल ऐं आकाश में घुमियो, पर किथे बि उनखे पंहिंजो मुक़ाबिलो करण वारो न मिलियो। हिकु ॾींहुं घुमंदे घुमंदे रावण खे नारद मुनि गॾिजी वियो। अभिमान में भरिजी रावण चयसि त किथे आहिनि तुंहिंजा देवता? शिवालय जातो ले बोल शंकर भगवान की जय। रावण 7 दीप 9 खंड पृथ्वी पाताल आकाश में घुमियो, पर किथे बि उनखे पंहिंजो मुक़ाबिले करण वारो न मिलियो। हिकु ॾींहुं घुमंदे घुमंदे रावण खे नारद मुनि गॾिजी वियो। अभिमान में भरिजी रावण चयसि त किथे आहिनि तुंहिंजा देवता? मूंखे ॾेखार त सही। रावण जो अभिमान नारद खे चङो न लॻो, तंहिं हुनखे श्वेत दीप जो ॾस ॾिनो। रावण उते पहुची छा ॾिसे त नगर जे ॿाहिरां अनेक स्त्रियूं बीठियूं। रावण क्रोध मां हुनखे चयो त जल्द वञी तव्हीं पंहिंजनि पतियुनि खे वठी अचो त उहे अची मूंसां लड़ाई कनि, पोइ उन्हनि खे जीते तव्हांखे पंहिंजे महल ॾे खणी हलां। रावण जी गंदी गुप्तार ॿुधी हिकिड़ीअ ॿुढीअ खे ॾाढी कावड़ लॻी। सा हुनखे पेर खां झले आकाश में खणी उॾामो। बोल सियावर रामचंद्र की जय। ऐं हुनखे फेराए खेनूअ वांगुरु खणी ज़मीन ते फिटो पिए। रावण बेहोश थी पाताल में वञी पियो, पर ब्रह्मा जे वरदान करे मोह की न। अहिड़ी तरह नारद मुनिअ श्वेत दीप में रावण जी बेइज्जती कराई। बोल सियावर रामचंद्र की जय। राजा बलीअ था रावण जी बेइज्जती थियण। उतां उथी रावण राजा बलीअ जे लोक में आयो, जंहिं हिन खे घणो मान ॾिनो ऐं हाल अहिवाल पुछियो। रावण चयो त राजा, तव्हांजी कृपा सां आनंद मंगल आहिनि, को बि देवता मुंहिंजी बरोबरी करे नथो सघे। हाणे तव्हां वटि इन्हीअ लाइ आयो आहियां त तव्हां मूंसां गॾिजी पंहिंजे दुश्मन खे हली नाश करियो ऐं
पंहिंजो विञायल राज कब्जे करियो। मां तव्हांजी हर तरह मदद कंदुसि। राजा खिली चयुसि त चङो पहिरियां हू चकर मां वटि खणी अचु। राजा खिली चयुसि त चङो पहिरियां हू चकर मां वटि खणी अचु। अभिमानी रावण हिकदमि वञी चकर में हथु विधो पर उनखे चोरे बि न सघियो। तॾहिं बल राजा खिली चयुसि त हे बचा, ही चकर मुंहिंजे ॾाॾे हरणकश्यप जे कन जो कुंडल आहे। रामचंद्र की जय। ही चकर मुंहिंजे ॾाॾे हरणकश्यप जे कन जो कुंडल आहे, जंहिंखे विष्णु भॻवान नरसिंह रूप धारे नाश कयो। जॾहिं तूं जितीअ जो कुंडल ई नथो खणी सघे तॾहिं जितिया खे कीअं जीते सघंदे। दर ते जेको दरबान बीठल ॾिठे सो पाण वामन भॻवान थी। हाणे हितां भॼी वञ, न त मुफ़्त में मारिजी वेंदे। एतिरो ॿुधी रावण उतां पुठिते हटियो। वामन भॻवान दुष्ट खे ईंदो ॾिसी हुनखे लीला ॾेखारण लाइ पंहिंजो कुझु बल घिटीअ में रांदि कंदड़ बालकनि खे ॾेई पाण अलोप थी वियो। बालकनि जॾहिं 10 सिरनि ऐं 20 ॿाहुनि वारी अजीब शिकिल ॾिठी तॾहिं उनखे पकड़े संदसि नालो पुछियाऊं, पर रावण नालो बिल्कुलु न ॾिसियो। चंहिं ते छोकिरनि उनखे ख़ूब मार ॾेई बेमानो कयो। कृपा निदान वामन उनखे उतां छॾायो। तॾहिं हू दिलि में जलंदो उतां हलियो वियो। मूर्ख रावण तमामु निर्लज निर्दयी ऐं हंसा जो कोॼो हो। हंसा जो कोॼो हो जंहिं श्री रामचंद्र खां बेमुख थी उनखे जीतण घुरियो थे। सो जिते ब्राह्मण ऐं देवताऊं ॾिसे उते उन्हनि खे सताए मारे फुरे ॾंड वठी वीचारनि देवताउनि खे सताईंदो हो। वाह वाह, उनखां वॾा पहलवान बुढ़ीअ खाली हिकु आङूठे पेर सां घुमाए वठी केॾी असीम शक्ति पई आहे संसार में भॻवान जे नाले तॾहिं बि न सम्झो भई मां रावण में ताक़त बोल सिया रामचंद्र की जय।